बाप काणी का अंडे कादो ही कादो कर मेल्या जे। अशान कोनी भाई रोड बना दिया। अतरा दन हो गया देखता पण रोड को कोई नाम निशान ही कोनी। बाप काणी को वो बसाड़ो भी गेला में उतार गो, उन्हें ध्यान कोनी भाई डोकरी पाली जावली, थोड़ी घणी आगे ही छोड़िया वहाँ। शर्म ही ना आवे लोगां ने तो, पण शर्म काई आवली, शर्म ने तो बेच खाया बाप कांडा गावणी का। अरे भाड़ो न्यारो ही ज्यादा ले लियो। अच्छा। शर्म ही ना आवे, डोकरी कन थोड़ो घणो कम ही ले लिया। सोचनी चाहिए भाई, राखी पे भाई के जारी जे राखी बांधवा तो पैसा कठे सु आवला। भाई देवलो जदी तो आवला। अरे नंदा। हाँ भाया। अबकाण के भी आपणो तो त्योहार इयां सूनो ही जातो दिखे रे भाई। अच्छा। हाँ, अब काई करां तो बा बाई भी नाई। हाँ, बाई भी वो गई साल तो पग तुड़ा ली, इयां नाई, अबकाण के भी काई ठी वो टेलीफोन ही नी है, बा छोरा सोरा सु कोई सु। ओए होए। अब आवली तो आज लिंदर का महाराज कन बा कुकड़ी बंधा लेला, काई करां फेर। वो तो खैर बंधा ही लो महाराज तो। ओ भाया, नाव तो कोई बात कोनी, अब के सावण और उंजाड़ू दोनों में तक नाई आपने तो गई साल। हाँ, इयां भी भाई आती तो भी लेर काई जाती बा। हाँ, आडो तो भाई कब्जा की पी देता हो मोटी मोटी। पण यार डोकरी है गिरे यार, बूढ़ी आत्मा जे काई काई दे दे तो आपणे भी साल 12 महीना में धर्म छे रे। ए, वो तो छे पण अब बा बुढ़ापा के महीने कादा कीचड़ में रे हम पड़ जा कर जा जिसु ना अब काई। यार बीड़ियां लोकल दे दियो काई वो। हाँ, वो टिकमा भी सी राखे जे बीड़ियां दबाए रे। और काई जते यार डोरा तक ही बड़ा छे बीड़ी। हाँ, नोकल देते यो सालो। अरे बा भैंस कदियां ब्यावली आपणी? अच्छा। बा तो दिवाली सांकड़े ब्यावली भाया। जा पड़ी तो फेर वो तो दिवाली सांकड़े तो राखी तो बारी आगी। हाँ। और अब तो 2-5 महीना और रिया जते तो जेलो दीनो के। तो अरे चोट पड़ो रे भाई, बाई की तो उम्र ही बड़ी छे। ऐसे क्या देख रहे हो? हाँ, आएगी बोला तो किस किस रे मरली रे भाई। हाँ, पड़ा तो पाछे मरली भाया। हाँ। बोद्या, ओ बोद्या, अरे बा थारी बुआ जी आगी, भाग्यो या उन्हें लेरा यार, बा कादा में जाली। बा बुआ जी आ री छे, बुआ जी लेरा, जा, जा, जा। हाँ, राखी बांधवा बुआ जी आगी। हाँ, जा, जा, पहली लेरा। ए बा कादा में गज्जा निकाल लिया राजे। बुआ जी धोक देऊं। जीवतो रे बेटा, जीवतो रे। केला कोनी लाई? अरे बेटा, केला को काई करेला, मैं पतासा लाई दूं थार काण। हाँ, जो मोड़ी आई तो बेगी आ जाती, कादा के मायने परेशान तो कोनी होई ने? अरे बेटा, तने काई बताऊं, आई तो बेगी जी, पण वो बसाड़ो बाप कंड गावणी को वो कर दियो मोड़ी तो। मोड़ी कर दियो? हाँ, नरीक समझाई भाई, मने थोड़ो घणो आगे छोड़्या रे, पण कतई नहीं कहे, बा मैं तो जाऊं लो। हाँ, जो बुआ जी, फूफा जी थोड़ी बसार गया, अभी बस ने जो है, जो तने आगे छोड़ जातो। तो बेटा छोड़ जातो, मारो कुण छे? थारो कुण छे? मैं कोने के इसे मोटर लांगदा के लांगदा ही। अरे बेटा, ते ही मारा होता तो मने लेबा ही आ जाता गेला में। ओहो, इने ले रहा, ओ बूढ़ा जकीरा ने भी साइकिल के मायने उलझर मरेली के मार माता वेली। चाल दे। आगे। बाई आगे। हाँ। पगा लाग जी, जीजी। नी काई छे ना नंदा भाया? हाँ, नी काई छे बाई। ले मंगला भाया सु मर लिया बात। हाँ, मर। बा, इयां पोता पोती रे खुराब तो न करे बाई तने। नहीं, नी का मौज में से सारा ही। अच्छा। जीवती रे बेटा, जीवती रे। हाँ, बैठ जा तो ऊंधी करेली बुआ जी ने, अठे ना जा। अजी, अजी। बा पीछे थारी। अच्छा, अच्छा, नोई जगह। हाँ, या ले आया था बाहर। बा पहली वाली तो दो तीन उचगी जो आ लिया या। अरे, अतरी कतरी के ले आओ लो मारा बीरा। अच्छा। ले आवला हाल तो भाई, अब भागती थम्मा जदे रुक जावला मत ही। हाँ। भाई, यहीं रुकेड़ा ही मान ले। आ तो मने काई छे संस्कारी लागी, आ तो रुकी जावली। ओ, फुल संस्कारी आ तो दादा के साथ में भी नंदा काका सामने इंदा खावे छे। अच्छा। इंदो तो खावे छे, कोई बात कोनी, पण थोड़ा प्रेम सु रेबो करो। प्रेम सुई रचाई को नाम दा पूछे, तू नाम न पूछी। हाँ। बैठबा के लिए भी तो कहो कहीं, उबा उबा ही बातें करो। बैठिए भाई, तू तो बैठ। बैठ जाओ बुआ जी, बैठ जाओ, तो पहली खुराब हो गया। अरे ये काई घोंघटो काढे चंडे तो पीर छे। ओए होए। अरे बुआ जी, लखणा को तो पेरिया थी, ओ तो कम से कम घाघरो तो फाटेड़ो पेरिया याली। बीरा फाटेड़ो सु जीसु पेर आई छू, भाई जन जे ते नो द्वार तो कंदा होला फाटेड़ा के। हाँ, सही करी जे भाई, नो तो दुआ ही ला रे नंदा। बूढ़ी आत्मा। कापड़ो तो देणो ही पड़ेलो भाई। बूढ़ी आत्मा दुआ देला। हाँ। साउंड लिया ही दिगाड़ी राख्या रे तो। हाँ, राख्या काई से साउंड लिया ही भाई, सारा कहीं बांधला गांव में कोई और के भी बांधला कोई बुलावलो तो। अच्छा, तो नहीं है, तू यहाँ देखी भाई, काई थी बोदिया के भी गेलो बालक टाबर है। नहीं बेटा, यहाँ न सोची। सोची तो बढ़िया ही छी भाई, सबके बांध देला और गांव में भी बांध देवाला कोई के। आ बुआ जी, मारी तो टेंशन लेवे मत, मूं कुंवारो पत्थर ही रेबा को हूँ, मरबा को यूं। नहीं, मारा बेटा को भी ब्याव होलो, जरूर होलो। हाँ, करला ए भाई, ये रंडवो थोड़ी राखला रे भाई इन। ओ मंगड़ा भाया, तू खड़ी ने देखे ने छोरा काण छोरी, जो मैं भी जीती जीती देख जाऊं। बुआ जी, ऐसे काम करता हूँ तो मरी जा, मन लागे तू ही आबेली से मारे आडे ही। मत कह। हाँ, भाई से। हाँ, तो मत कह। तो बोल ही का बोल, हाल से बुढ़ापा के मायने का खाबा का दांत कुड़ाए का। मुंडा में दांत कोनी, पेट में हाथ कोनी, राशन कार्ड सांस लेवे। ऐसे बोले कई बुआ जी ने? ये देख, संस्कारी छे भाई, देख ले। अरे, भाई यार, समझ जाओ लो, छोरो बाळक ही छे, कतरो देबो मत कर, तू दे दे री लाल ही कर दियो छोरा ने, देख, मोटो ही नो बा दे कतई। ओ बुआ जी, तारो वो टांगड़ो टूट्यो जनाड़े है जो गोडा ने काट्या काई, गोडो तैयार तो हो गयो ने तारो? अच्छा। हाँ बेटा, प्लस्तर चढ़ियो छे, जब तो तैयार ही छे, थोड़ी घणी चाल लूं छूं, काई जे लकड़ी से चालूं छूं। भाई, वो राड ने कढा दिया जाके? हाँ भाई, यार, राड ने कढा दिया जा, अब तो काई जे थोड़ी घणी चालूं छूं, डॉक्टर भी मना कर मेल्यो छे भाई, कम ही घूमबो कर। ए दूसरा में गलवाला राड। अरे बेटा, अशान काई बोले छे, तारी बुआ छूं रे। काई आई है, काई दे री जा। ऐसे क्या बोले? समझदारी राख, पहली जांग भाई का कड़ा रही है, पहली वो कराए सागा पर जोत जिद्या बंदाई जान डोरो। हाँ, वो ताबीज वो कड़ो मंत्रेड़ो तो जिद्या डिट्टी से पाया न दरगा आ काई डिट्टी बाली। आ दादा, ये बात कहूँ, बुआ जी नहीं तो होती नहीं तो ब्यूटी पार्लर में जार बाल रे साफ कर लेती आता का। अरे बेटा, मां का जमाना में कैसे बट्टी पार्लर था, ये तो आज की छोरियां छे जो करती फिरे छे बट्टी पार्लर में कणा काई काई कराबो करे छे। सही बात छे भाई, सही बात छे। ये वो कड़ा कश्या कश्या ही भाई। आओ छे न भाई, 13 प्लस री साबण लगा लगा। हाँ, ले बुआ जी राखी बांध परी। हाँ बेटा, बांधेला, राखी भी बांधेला। केला रे तो कौन लाई तू, हैं? बेटा। 20 रुपया में जीव गाल ली। अरे ये लिया है ना बाबा, पतासा और ये नारियल। आ घणा। पतासा ले आई, राखी ले आई, नारियल ले आई, काई चाह रहे फिर? बुआ जी की तो सरदा ही कोने। दादा, अपना पाडा के बनावाला राखी, हाँ। बहुत धर्म को भाई छे मारो, पाडा ने मान भी ले दूंगा। तो हाँ, भाई बांध लेला, तू बांध दीजिए। वाह। अरे भाई, ओ नारियल को काई करे जी? गोळो ही लिया थी जी, चार पांच कचौड़िया कर लिया था बाबा। पहली तो तू थारी भाभी के साथ जार बा, अपना देवता डोकर बा के चढ़ा रहा एक राखी। हाँ, बस नाराज है जेला। हाँ। जा जीजी ले जा। अच्छा। ले चालिए भाभी, चाल देखा देवता खड़ी खड़ी तो मैं तो भूल और गी बुढ़ापा में। अरे उठी की उठी हूँ, बड़ा भाई आके भी बांध दिया जे। हाँ, हाँ, तो बटेड़ा तू निकल, धक्को दे दे, हाँ, री संभलती। ले चाल बेटा चाल। हाँ, ले जागी कोबड़ी ने। अरे या कोबड़ी मत कर, थार भाणा कोनी, कल्याण कोनी काई ऐसे। हाँ। हाँ। जो काई हो गयो तो कह दियो तो काई हो, मारी बुआ जी मजाक कर लियो, कर लियो। बड़ी भाणा छे मां की यार। अच्छा। मत कर बो कर। ए, छोरी छोरी, ओ बुआ जी मां की आई है, थाके कोने चुप रहते, हाँ। अने कुण कह दियो रे भाई बुआ जी आगी? हाँ, देख, आ पहली काई का बुआ जी सबका लकड़ में गाड़ दी, पहली गोले ले रहा हुई थी मैं 1 रुपया की। बुआ जी ना आता है तो छोरा छोरिया के भी उत्सव में जा जग भाई, बाक भाई यार के भी आगी बुआ जी। साड़ो जाओ। हाँ। जो। यार, अपन ना यहाँ दो यहाँ के जत्ते पर देवता पूज रहा हो जत्ते। आपे ना दोरी बंदा हुआ यार, राखी तो। हाँ, ले चलो तो। हाँ, ले चलो। अरे राम जी, हारी गी। ले बेटा, देखा वो थाली ले सामान आने थाली में तो गाल देगा। थाली ने नीका पूछर गाल जे बेटा। जो बुआ जी तो कोई ने कहता तो हम छोड़ ही देता अठे। ए बेटा, कुण छोड़े छे? छोरा छोरी तो उड़े ने विदेश में घणा कड़े फड़ता बतावे। अच्छा। घरे आके फोन ही करवा देता। बेटा, मारे कन तो फोन भी कोनी, मूं तो नंबर भी न जानू, जे थां का जो भाई फोन कराती कोई कन। बाकी घरे सब राजी खुशी तो है ना? हाँ, सब राजी खुशी से सारा ही काम। फूफा जी सब बढ़िया ना? बेटा, फूफा जी तो सही कोने, फूफा जी तो गया ही आज 3 साल होगा। वो आजकल मने ध्यान कोने। बेटा, फूफा जी होता तो वही मारी लारा ही आता, मूं काई एकली थोड़ी आती। अब बेटा तो कुण का न्याल करे छे? सही बात है। बेटा तो सुन आई न करे मारी कत्तई डोकरी, समझ लिया मने तो। अच्छा तो काई टेंशन मत लो, थाने दो भाई छे, भतीजो छे, मैं छूं, अठे रेवो, आराम हूँ खाओ पियो, मस्त रेवो। अच्छा। ए बेटा, कदे ही फोन ही न करे, तू भी मार सु बात ही न करी कत्तई भाई, नई बीनणी आई छे, तो थांकी बुआ सु बात तो कराओ मारी। बुआ जी, मने तो पतो भी कोने, मारी बात सुनो, ये आज कह रिया भाई बुआ जी आए, मूं तो कोई ने जानू भी कोने आ रही। हाँ, बुआ को तो काई छे, राखी के दन ही ध्यान चाले छे, राखी के दन ही याद आवे छे बुआ तो सबने, ना तो बुआ ने तो लोग बाग भूल ही जावे छे। अरे मारा बेटा, मने तसाई लाग री, थोड़ो पाणी तो पा देगा। लाऊं छूं बुआ जी, रुको। ले मारा बेटा, ले। लो, पी लो। ला बेटा, ला, मने ही दे दे, मैं ही पी लूंली। यो गागरा ने भिजो देला थे। न भीजे मारा बेटा, गागरा कांई न भीजे। ले मारा बेटा, पी ली। ले फिर चालां उठी। हाँ, चालां। थाके बाई के राखी बांधोला ने? हाँ, राखी बांधेला, बाई के राखी बांधेला, थारे भी बांधेला, सारा के ही बांधेला। लो फिर चालो। ले मने ऊभी कर देगा। ले आजा मारा बेटा। आजा भाई, नंदा कोई ना खींचे मत भाई, भाई ना यो कोनी है। भाई रे, मत अब जा तो और सो रही है। मारा हूँ तो नंदा नी आओ यार, अतरा दादा यार, अतरो चल्ड पाणी वास्तव में मारता हूँ, मारे ये जो पूरा शरीर का मायने बलदाट उठ गो छो। काका ना पातू तो भाई कने बंदा बंदू राख यार, फ्री करो इन तो। अन्ना एड़ा ने तो वो कतरा नालियो बोला मायने तो फोटो ही पड़ियो छे। चोट पड़े वो तो सबका ही पड़े छे। ये शान की बातां मत करा तू। और काई छे तो वो भी। ने भाई, कोई ये गाँव बारो ने ना लिया रो, पवित्र हो गया, यान भी कोनो भाई। बीजा काम री है स्नान। बस, ना बोई तो छे और काई छे, आजकल ये सरकार का खूब जोर दे री है भाई। पण दादा, अबकी बार राखी का मायने आपणा गाँव का मायने कोन देख्यो तो छोची राखी, राखी टकबेली छे। हाँ, और घोड़ा भी नरा पड़िया था, गमला भर भर री। यार, आपणा तो बाई तो एक एक ही ले रही छे तो। हाँ। ओ, एक एक कटा ले रही छे, तीन में ही एक ले रही छे बा तो। कर लेना रे बाबा। एक बात है दादा, बुआ जी है ना जो हाथों घणी कंजूस, देख ले, इयां न तो कोई केलो ले आई, फल फ्रूट भी ले आया करे, पर खुद ही खावड़ी है, काई ले आई। अरे बस देखो न रे, छोरा पीसा टकाया। हाँ। चौमासा में कड्डे उतरे साधना में भी। लो, अटे बैठो बुआ जी। ले, मारा भाया कने बैठवा दो मने तो। हाँ, तू बैठ थारा भाया कने, मार कने तो मत बैठ जाए, नार फेर कोन आई दिखे बस है। बैठ। नार आई जी रे बेटा, नार आई जी। पैर तो गाबा कुंदो एड़ाला। गाबा तो नुआ पैर आई जो। सब नुआ छे तो चुप रे। अच्छा। तो मुंडा पे देवो, बोल्यो न रे यो। हाँ। हाँ, देवो मुंडा पर, बना बात है, तुम्हारे के माथे भी मुंडा पर कोई कोन खातो, हाँ। भाभी, भाभी, माखियां नहीं है, उठाया जा बाहर पतासा में। ये थाकी बहन पतासा ऐसे लाई जो दुनिया भर की माखियां बैठ गई। चौमासा में तो यहाँ नहीं रहते, ये चीकटा सी। हाँ, अरे वाह, चीकटा तो ध्यान में है कि क्या का पीला पड़ ले जा पतासा, कोई ब्याह शादी के मायने गिने जो बटा हुआ पांच पांच पतासा ने भेळा कर लिया ही बोल हटे। अरे वाह, सरद रिया छे, चौमासो छे यार। हाँ। सरदेड़ा छे। अरे बेटा, मोल ले राई जू रे। लाई जो मोल अतराक भी कोन दे तने, पांच पतासा भी मोल कोन दे, गांठी ये जो बोल कंजूस मन बेली। कम तो जीसू लाई जू भाई, बाहर कुण खावे छे पतासा ने, कोई सूंगे ही कोनी। कोन खावे, कोन खावे? फेर बुआ जी थारे भतीजो तो एक ही है, फेर मार तो चांदी की ले रही हो, राखी है ने। ऐसे क्या देख रहे हो? देख ले बाबा, चांदी। देख ले, राखी चांदी की। ओए, आ तो वा बडेराले लिया ही फूंदा। जो अशी बंदा से राख्या तो और काई, काई रे नंदा? हाँ। बेटा, मैं ल्यावला बढ़िया। बुआ जी जो लाया जो बांध ले तू तो। अब भाई काई करी छे, की भी सुनो काई? बेटा, मन तो फूंदा ही दिखे, जो फूंदा ही ले आई जो मु तो। ले, हाँ। ले, भाई ले। बार चार फूंदा बांध रे मां को निकाल दे तो फूंदो, हाँ, 500 को। अरे, ये साल आनी जी जो आगी मु तो राखी पे, अगली साल को काई ध्यान, काई भरोसो राम जी का। अगली साल तो पक्की जाए था, टिकट कट जाए, गारंटी हमारी। काई? आवली हाल तो आवली भाई, आवली तो। ने चुप रखो बाळो। थोड़ी दिख रही छे तो भाई। हाँ। ला बांध तो फिर। लाए बेटा दे देगा बांध दियो। बेटा काई छे, भाभी छे भाई थारी तो। अब बेटो कह सका बूढ़ी है जो। हाँ। चल, चल, चल। भाभी थाली ने पकड़ रे, तू राख दे, इको हाथ दूध दे छे। हाँ, आ राख्या पहली बांध ली नीचे ने। 70 साल सु बांध री छू बेटा। बांध री छे, 2 ही साल तो नाई वो पग टूटिया पाछे ही। हाँ, 70 साल सु मकेल गारी छे चूनू मन ध्यान है। पहली मारा बड़ा भाई के बांधूली। हाँ, देख बांध। डोरो न दिख रियो काई? डोरो न दिख रियो भाया, डोरो न दिख रियो। आंख्या भी कमजोर हो गी री है, दांत सांग उड़ाई उपड़ी गया। आ, सीवणी में तो काई पोती ली तू डोरो। नो भाई, अब तो काम धंधा भी नो है। किशनगढ़ मार्बल का बंधवा देंगे थारे। अच्छा, नोरा बार में रूंगटा उपाड़ दी, चल बांध तो बांध। दे, सोली कर भाई, ऊंधी बंदगी राखी, सोली करे। भाया, गलती होगी, दिख्यो कोने भाया, दिख्यो कोने। मान रिया चा, बांध तो बांध। दिख्यो कोने, आंखें में घोचा के दे एक। देख जा लो। चुपचाप रे। ने हाथ नहीं है कर रे भाया। अशान कर भाया, सूधो कर सूधो। अब ये पाछो दे। बादल का तो बूढ़ी ठाडी है जो बाद में 17 घणा आ जा टनकाई। ला बंदगी तो ये नंदा के बांध दे। तलक तो काढूं भाया, तलक भी काढूंली। अच्छा। मैं पतासो काढ लियो जो। अबार मूं ही दे दूं नी भाया। या काई राई पटकली, सही पूंछ रे बांध। छोटो ही काढूं नी, छोटो ही। हाँ, काढ। दादा तो यो पाछा ना हाथ करियो ने जो मजे के तो मोड़ो देतो दिखे को। इया कोन दे बाई का जी। भाई, आदत पड़ियोड़ी छे जी। लारे मारा नंदा भाई के बांधूली। एक बांध पाट्या मुंडा का गए। ओ भी लाइनर रो काम करे छे। थारो काम मैं करूं छूं भाई, डांडा डोरा को। करे छे भैंसा डांडा को सगळो वही करे। हाँ, ई काली भाभी ने हिंडा को बका, यान का मोटा मोटा काम वही करे छे। अब तीज का त्योहार ने क्यों याद करे छे? राखी आ री छे। अरे भाई, याद रहेगी ना तीज जाकी। थारा फूफाजी नरी बड़ाई करे छे नंदा भाया की तो। ओ, जो फूफाजी चालता रिया, 3 साल की। पहली जीव चाचा तो नरी बड़ाई करे छे भाई, नंदो जी छे ने, जो घणो काम करे। करे छे, मैं तो पटोला ही मारूं छूं, है ना भाई? तू तो भाया पटलाई में ज्यादा रियो छे, काम तो करे छे कम। हाँ, एक तो काम करता के तो एक आंतड़िया फाटे छे। ले रे भाया, मीठो मुंडो कराऊं। जीजे बैठ जाए तू तो, आ तो कुरगली का 2 घंटा हो गया बांधी ने, कमर ही दुखाई मार तो। भाई मोटो सीख देख जी मारे तो। फलटो कसो ले, मोटो बोल रहे थे। अतरो क्या बोल रहे तू आज? ले रे नंदा भाई, तने मोटो ही दूंली। दे बल्ट दे चाप गयो। अब कुण रह गयो? अब वो दो रह गयो यार। हाँ, मैं। ले रे मारा बेटा, तारे ही बांधू। मूं तो सबके असकार ही ले रहा है, जो राखियां भाई लड़ला फिर आमा सामे। नहीं, चौकी री। चौकी री। भाई गेला में रपट रपट की जगह कर गला किया कर लिया है पता सान। अरे वो तो वो दुकान वालो ही दियो छे राम जादू। ओए होए। मारा भी स्वाद तो ये। मैं तो मुंडो करा मारो। तलक तो न कटवाओ के तू? हाँ, कटवाऊंला, हाँ। तारो छोटो काटो तो तू छोटो ही जे। मीठो मुंडो करवा। पतासा तो खा गयो पहली। और मीठो मुंडो करवा। बेटा, थारे ईके जीजी के भी बांधूला। बांध, बांध, मीठो मुंडो तो कराई कोन मारो। तो मैं कराऊं काई? छोरा ने क्यों कूट रिया? मां, मीठो मुंडो करा रियो तो मैं काई लेवा कूटूं ना तुम्हारे के साथ। ले, भाभी, तू भी आजा, तारे बांध दूं। पकड़ बेटा इन्हें। माथा में दे, माथा में, ये थोड़ी फूटला बेटा। फोड़ के दोनों खावाला, माई बेटा। लगी। लगा लियो मारो बेटो, लगा लियो। इसो मत खेले बेटा, तारे कने खिलौना ले आऊंली फिर। No, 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 no. भाभी कतई सूख री छे भाई, आई का तो हाथ ही पतला पतला छे। हाँ, बारी मेथी का लाडू बांध्या जा। बांध्या काई, चल ले आयो तू सलाजीत, कुआ होला ही न ले आयो था। इन नहीं खुआ जो ते आमा सामा लड़ मर ते खुद खा जा पूरा ने। हाँ, हाँ। अब यो नारियल छे एक जो सारा ही बांट लीजो इने पाउडर। ये दे दे ना, वो जाए नहीं दे। बुआ जी नारियल तो चार पांच लाता न दे। बेटा, काई सु ल्याती, मु तो मोई पाड़े आई छु, याने कड़े ले ले रूचती पर थी, जिसु मैं देखी भाई, खामी वजन करा चाहे एक ही ले चला जाओ, तो आपणा भाई से मान जाओला। बूढ़ी तेरी झूठ क्यों बोले? याने कहते साफ सटी भाई पीसा ही कुंचा। बोझ की मारी न ल्याई, ईसा। हाँ। झूठ बोले तो बोला। बेटा, मन तो चालो ही न जावे, मु तो कणा के सियान आगी अंडन। आ की वो बसाड़ो बठाण ले लो। अबे पानी का नारियल से कत्तो बोझ रहे थे, एक नारियल में 1 किला को बोझ है। चार फूंदा बांध बार 500 को दुआड़ा कर जाचे माते, हाँ। अरे, से कहीं। भाई, ये नारियल ने ते फोड़ बांट लीजो, लड़ जो मत आमा सामे। फोड़ लेना, तू बांके बांध रहा, ई कोने बांके? बांके तो बांध्या ही, और तू पहली की न्याय मत कर जो पूरा नारियला ने लकोर ले गयो और बाजार में जार बेचे यो थारो दादो। हाँ, जगह ही एक ही ले आई थे आज तो। हाँ, वो काई छे पहली सारा नारियला ने बेचे आओ जो। ये की बात आई। नहीं बुझाई सामे खे बाकी जगह भाई तू बावली है री। अच्छा। बताणू पड़े छे भाया, बताणू पड़े छे, फेर कद काल ने बात सामने आवे तो चोखी न लागे। प्यार से भाई आगे भी बांध दिया। ले बेटा, इन मायने मेल जो ने। अरे खा, मैंने जबान मेल मायने। खावा दो मार छोरा ने। काई ने लाए, पतासा लाए, पतासा भी कोने खावा दे रिया। वो अच्छा। भाई की राखी बांध दे जार। हाँ, ये, अरे बुआ जी, भूल गी रा, भूल गी रा, जीजी को चूड़ा राखी ल्याई कोना। अरे, पहले की रीत में कोन चाले था ये। बेटा, ल्याती तो सारा ही, पण मने ध्यान कोन छो भाई, यो भाई हो ना जो दूसरी लुगाई लिया यो। हाँ, बा तो भूल भरोसा में रहगी भाई, बा गेड़ी है ली है। हाँ, पण ल्यायो तो घणी चोखी बात छे, बढ़िया बात छे भाई, लुगाई लियायो तो। वो छोरो भी जीजी जीजी बना तरसे छो। हाँ, मैं भी भाभी भाभी बना तरसे। ने, मैं तो इयां तो तरसां तो काऊं कोना, भले यो खूब तरसो, बस मारे तो रोटियां पोबा को ई दुख हो। तो मारा भाई आओ नीका मलजुल रेबो करो, लड़ाई मत करबो करो, जमानो तो काई छे जळे छे आपणा ने देखर, शुरू से ही जळतो आयो छे। हाँ, बस एक तो आई इज्जत की लड़ाई मत करो, लड़ाई मत करो, काटा कई लड़ाकू ईमान पे ली सकी। तू तो आ बताए भाई, या बीनणी कसीक लागी? भाई, आ बीनणी तो चोखी छे जमाना सारू तो। हाँ। जमानो तो खैर चौमासो चाल रही है, बार तो चोखी छे। इने पूछ के भाई फेरा का ले रहे हो की, इने पूछ। अरे बेटा, फेरा एक बार ही खावे छे, फेरा खाएड़ी भी न्याल न करे, न करे जद्या तो। न करे। अरे बघार ल्यावे जो भी न्याल कर जावे छे, लखणा की रे तो। अरे या मने संस्कारी लाग री छे। ओ, संस्कार तो खूब छे भाई। वा मारा बेटा की बूझ ने, नरचुई खत्म छे, कत्तई बोलबा काई ढंग कोने मुंडा में सूं, सारे दन डोकरी डोकरी केती रे छे। अच्छा। बुआ जी, ये बात है तो फिर शाम का रोटी वोटी खाए बाद में ही कर लीजे। चालो लो रोटी वोटी बनावां खावां, उठी आपां दोनों जणा बैठ बातां चीतां करेला। हाँ, खावांला, खावांला, रोटी भी खावांला रे भाभी। हाँ, ओ जीजी तो है ने जो बुआ जी बनी साग मत बनाजी, मैं मरचा तोड़ लेर आ री छूं। अरे सब्जी खाऊंली मैं तो। जो मरचा हरी कोनी होवे के, मरचा का लाल होवे, लाल तो मैं बांट वाली होवे छे, मैं हरी मरचा की बात करियो छूं। अच्छा। चुप रह जा तू, अब काई लड़ाई करियो तू आन के दिन? तू तो लड़ाई थोड़ी करियो, मने है ने जो अब समझबो कर बेटा, बुआ जी आपणे घर आया, बुआ जी कोई आया जी ना से ओछा बोलां काई? नी, ओछा कोनी बोलां, पण जीजी मैं बताऊं के क्यों छेड़ रियो छो। पहली बुआ जी ने मैं छेड़ो रियो छो, मारा गेडिया की देवे आज देख क्यों गोरी छे, सो मैं तो कुचर करियो छो और मैं छेड़ो थोड़ी हो तो। आ तो जा तू लड़ाई न करनी। बड़ी मरचां लेर आ भाई, बणी तो जार तू रोटी खा ली ना। हाँ, ए ले जा पहली तो, मैं ले आऊं। भी खा लिया। मारी लाठी तो ले आ, भाभी लाठी ले मारी। आ रही है भाई। ओ, फूफा जी मर गयो, नाम खना बेली जा हाथ पर। ले चालूं छूं भाया, मैं थोड़े मायने चालूं छूं, ते लड़जो मत, राख्या ना आमे सामे लड़ तोड़ दे। ओ, आने तो उम्र भरी रांखांला। हाँ। मांगा मोल की ले आई छूं मैं। हाँ, नी तो जा, तो आखी उम्र ही बार वरिंजा के टांकाला। हाल भी नाम तो लिख रियो छे रे भाई, दलपा जी को, जीजा जी को, हैं? हाँ, दलपो जी नाम हो, है ने? हाँ। अच्छा। हाँ दादा, पहली यान का नाम क्यों काढ़ा था? दलफोर, सुकोर, छोटोर, यान का बगोर, यान का। ये सही काढ़ा था पहली, वो बांके भरोसे तो थारो काढ़ दिया मैं बोदो। हाँ। हाँ, जो मारो न्यू नाम निकालनो चाहिए तो ने, यान, जान हनी सिंह। यान का भी नाम न रे। जो ये काई मेल दे छे यार, बस दे माचा, माचा। रोंगटे खड़ा कर दियो जान। जान कोई लाइट के छाटे। चाल रे भाया, ब्यालो तो करां आपां भी। अरे रोटी तो खावांला यार, आपां भी खा लिया बार तो। ताती ताती परांठा बना री छे जीजी। चल, छोको तो मारी तो अंडा ही गाल लिया होते जा। इनके दादे गाल लिया, कोई काम हो बस। थारी बाण है ये, अलबत्ता तो बेके साथ में खाजे रोटी, बार फेर के छेड़े जगह। खा, मैंने से ते जहर खा लियो, नहीं लिया हमारी छाया में बंड गर्मी लागे छे यार। मैं कोन खाऊंला पण बुआ जी के कने बा लाड़ा पटके छे यार, बुढ़ापा में दांत उपड़ेड़ा छे। लाड़ा मैं पटकाऊंगा, चाल तू चाल। मजा आ जाए।